बित्ताज वल मेराज वल बुराक वल अलम दाफिल बलाए वल वबाए वल कहत वल मरद वल अलम इस्महु मक्तूबुम मरफूम मशफून मनकूशुन फिल लौह वल कलम सय्यदुल अरब वल अजम जिस्महु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुताहरुम मुनव्वरुन फिल बैत वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सदरिल उला नूरिल हुदा काविल वरा मिसबाइज जुलम जमील शयम शफील मन साहिबिल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रील खादिमुहु वल बुराक मरकबुहु वल महराज सफरुहु व सिदरतुल मुंतहा मकामुहु व काब कौसैन मतलूबुहु वल मतलूब मक़सूदुहु والمقصود موجود سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين انيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء والمساكين سيد الثقلين نبي الحرمين امام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب काबा कौसैन महबूब रब्बिल मशरिकैन व रब्बिल मगरिबैन जद्दिल हसन वल हुसैन मौलाना व मौला सकलैन अबुल कासिम सय्यदना मुहम्मद इब्न अब्दुल्लाह नूर मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताकून बिनूर जमालिही सल्लु अलैहि व आलिहि व अस्हाबिही व सल्लिमू तस्लीमा पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला नबीना सल्ली अला मुहम्मदिन।